बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर हाँ वो बिछा गया है। ऐ दिल मुझे बता दे तू किस पे आ गया है, वो कौन है जो आकर हाँ वो बिछा गया है।
हुशारी दर्याच्या बोटाचे नाव पती गंभीराच्या रांचेर गेवो गरमता दर्याच्या बोटाचे नाव तरी आमचे भियोन काळीज पळयता रे बावोन तरी आमचे भियोन काळीज पळयता रे बावोन गोरकार घरा येसर आमकां रुसोना जेवण नुस्तेकारात दान तुटून कोंब्याचा दारी फाटल्यो भरून नुस्तें विकता बसता बाजारी शेतकांता मुशे मुल्ल्यो आनी कुल्ल्यो माल्ले तुमटा बुरांटे विकता पाटल्यांच्यो पाटल्यो नुस्तेकारात दान सुटून कोंब्याचा दारी पाटल्यो भरून नुस्तें विकता बसतात बाजारी गोरियो तुम तेल्याचो बायलो मोग निस्त्या सुबेज आपल्या पतीचो बायलो मोग निस्त्या सुबेज आपल्या पतीचो रिश्केर कुनी खुशाल जियो नुस्तेकाराचो नुस्तेकारात दान सुटून कोंब्याचा दारी फाटल्यो भरून नुस्तें विकता बसतात बाजारी सरकार आमचे राखोन रावलाय रातच्या बारारी पायल्यो आमी नुस्तें विकूंक एकदम हुशार